जय जोहार संगवारी मन, तो तुहर मन के फेर एक घाव स्वागत हवे सीजे स्ट्राइकर में। त मैं आज जैसे गेम ल ओपन करें त मोला दिखिस का पजल। त आज एला सॉल्व करके बतात हूँ तुमन ला कि कैसे सॉल्व करना है the puzzle ला। त सबसे पहले स्टार्ट में क्लिक करना है, ओकर बाद कंट्रोल आ जाही कि लेफ्ट और राइट में कंट्रोल है, जे साइड हमन ला मूव करना है कैरेक्टर ला, और ब्लॉक से बचना है हमन ला। और लेफ्ट साइड के ऊपर में हमन ला दिखात हवे कतका मीटर हमन ला ऊपर जाना है। जैसे वो कंप्लीट होही, दिखाही अराइव्ड एट लैब का। ओकर बाद फिर एक घाव टच करबो त आगू बढ़ जाबो। ओकर बाद एमे लिखा है find the door to unlock। त एमे हमन ला खोजना है डोर, मतलब कि DOOR, door लिखबो त एह खुल जाही। DOOR। Enter the lab। ओकर बाद जहाँ मेर पॉइंट करत हे, वही तरह टच करबो। त एमे हमन ला पहले पावर बटन ला टच करना है। पावर बटन ला टच करबो त जे टाइम जनरेट होही, अभी मोर मोबाइल में टाइम होही 17:36, त वो अभी के टाइम है। तुम्हार मोबाइल में जब टच करे ओकर टाइम होही, ओला लिख दिहा। ओकर बाद फिर authorization needed for the program लिखा है, ओमे हमन ला लिखना है हेलो वर्ल्ड। हेलो वर्ल्ड लिख के आगे बढ़ जाबो। ओकर बाद एंटीवायरस कंप्लीटेड। त हमन ला एमे मिलही गिफ्ट में बैनर अउ अवतार। ओला हमन शेयर भी कर सकत हन अपन दोस्त मन ला। जैसे कि मोला शेयर करना है, तो मैं स्क्रीनशॉट ले लेहूँ ओकर अउ भेजना है, वहाँ भेजना है। त thank you देखे बर। अउ वीडियो अच्छा लगे होही त चैनल ला सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया।